अस्सलाम वालेकुम नाज़रीन, माया सनागुल तां ॾिसी रहिया हो न्यू मेराण न्यूज़ और कयूं था ख़बरनि ॾांहुं। ख़बर शामिल कई पिया कंडियारो में रिपोर्ट जमील अहमद सरगानी जी। कंडियारो लॻ मोहब्बत देरो में शेख बरकी जे मेहरान टीवी न्यूज़ जे साफ़ी सजाद थईम सां वॾेरे जी ज़्यादतियुनि ख़िलाफ़ मोहब्बत देरो जे साफ़िन जो एहतजाजी मुज़ाहिरो, जंहिंजी अॻवानी अब्दुल हकीम खशकराना, इफ्तिकार अली राजपूत, मुख्तियार अली सियाल, गुलाम हुसैन पीरज़ादो, शाहरुख हुसैन, जमील अहमद सरगानी ऐं ॿियनि मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त आला अमलदारनि मेहरान टीवी जे साफ़ी सजाद थईम ते थियल तशद्दुद जो नोटिस वठी संदसि सां इंसाफ़ कयो वञे ऐं सिंध में साफ़िन खे हर तरफ़ खां हिरासमेंट कयो थो वञे। कॾहिं पुलिस तरफ़ां कूड़नि केसनि में फसायो थो वञे त कॾहिं बासनि ज़रिए उन्हनि जे हक़ सच जी आवाज़ खे दॿायो थो वञे, पर ईअं हरगिज़ कोन थींदो। असां कलम धणी हिननि जे आॾो झुकण वारा न आहियूं। अगरि 2 ॾींहं अंदरि बासरनि ख़िलाफ़ कानूनी कार्रवाई न थी त पूरी सिंध में साफ़ी इतिहाद पारां तहरीक हलाई वेंदी। शेख बरकीअ में मेरान टीवी जे रिपोर्टर सजाद थईम मथां वॾेरे जे थियल तशद्दुद जो आला अमलदार नोटिस वठी संदसि सां इंसाफ़ कयो वञे, ॿी सूरत में तहरीक हलाई वेंदी। असां इहो ॿुधाइण था चाहियूं हुकूमत खे त कहिड़े बि इदारे जो सहाफ़ी निंधण कोन आहे। असां हर विख ते पंहिंजे सहाफ़ी भाइरनि सां गॾु आहियूं।